ये जूता में और पाणी बड़ गया, सीला पाणी हो सै। थापी तै पाट जाएंगे ये, आराम तै साबण बुरश मार ले। अर मेरी बात सुण, मेरे कपड़े कंफर्ट में वॉश करणे हैं। ठीक है जी, यो के सौदा हो है? बाथरूम में धरया है, उस पर लिख राख्या है कंफर्ट। ठीक है, थोड़ा हा निरमा गेर लिए और वो कंफर्ट गेर लिए, उसमें भे दिए थोड़ी, अर फिर हाथ तै मसळ कै ना उन्नै सुखा दिए। अरे, शर्म तो कोनी आंदी तन्नै तो? काख में टांग के बैग तू तो लिकड़ जा है, अर मैं आड़ै तन्नै बणा दिया धोबी। सारा दिन इन्हें लत्तड़ां धोए जाऊं, कुआं बर्तन मांजे जाऊं, अर पका पका तै हमनै रोटी दूं, अर फिर चोचलेबाजी थारी न्यारी रह जा है। वो निरमा में के बड़ रह्या, आपे मैल काढ देगा वो। ओहो बेबी, आप तो खामखा गुस्सा हो जाते हो। पता है, मैं तो इसलिए ड्यूटी करती हूँ, आपको परेशानी ना हो। तेरी इस बीबी पे मर गया मैं तो। अर मन्नै के बेरा था या बीबी मन्नै उरै ल्याके बैठाओगी। अरे के हालात बणा दिए तन्नै मेरे। के हालात बणाए हैं? इब देखो, आपनै ना तो कमाण की टेंशन, ना कित तै के आवैगा, के लेणा, किस तै के देणा, कोई चिंता नहीं। घर का ही तो काम है, कर ले आराम तै। और कमाण की जरूरत कोनी? हाँ, मैं कहूँ, इतना महंगाई का दौर आ रह्या सै, एक बुशर्ट धुवाणे के 300-300 रुपये ले हैं, और मन्नै के मिलै आड़ै, रोटी? हाँ तो फिर रोटी मिल रही, मकान मिल रहा, और बता के चाहिए? ना तो लोगां नै है ना इतनी टेंशन रहवै है, बता कमा के ले जाणा, बाळकां ती ले जाणा, इब वा चिंता तो सारी मेरी है। तेरे सिर का आधा बोझ मैं ले रही हूँ, आधा के सारा ही ले रही हूँ। मेरी बात सुण ले, बोझ बाझ नै देखी जाएगी। या ढूंढ पाछला कासे तो पड़न की कगार पै रह्या है। ये काल तमाशा में सारे दबोगे। अच्छा, ताजमहल बणवा के तेरा बाप नै आड़ै दे दिया मकान मेरे ती रहण नै। इस तरीके का रिएक्ट मत करो, मैं ड्यूटी जाती हूँ ना, तब मेरा मन उदास हो जाता है आपको ऐसे देख के। ठीक है, आराम से कर लेना। अच्छा जी करे है। हाँ, पै दूं तेरै थापी। अब बेरा नी किस सड़िया लगी है, साला नर्रा है, काला काला लिकड़ै है। मेरे नै 20 सालां तै धोई कोनी दिखै मन्नै। बूढ़ा पर दपा होगा सड़िया जला। ले बेटा, ये रागनी तो पाछै गा लिए, कुर्ते धो ले तावळा तावळा। नहा के आया था मैं, थोड़ी मालिश भी करिए सर में। सर में मालिश करवा के के जी, राष्ट्रपति भवन में जाओगे? राष्ट्रपति भवन में जा, वो मालिश कराऊं के? तन्नै न्यू बेरा सै के आधे बाळ सिर के धोळे हो रहे सैं, जून चाल सै मेरै। थारै सारयां कै लाग रही है दीमक, अर वा दीमक लाग गई, ओड़ी दिमाग में चढ़ गई। वहम की कोई दवाई कोनी होंदी। बेटा, दीमक लाग रही तेरे दिमाग में, काम करदा रहो सै, यो तो करना ही पड़ेगा। कोई बात कोनी जी, ये धोणे होंगे। हाँ, धोणे सैं, सुथरी ढाळ धोणे सैं, कदे पाट दे, मार मार थापी, हाथ तै भी रगड़ ले कर किमे। हाथ तै रगड़ण लाग रह्या हूँ। अरे यो बुरस लाग रह्या रे, सारे तो इसके वो घिस गया। बुरस की तन्नै के चिंता सै? नया लेणा म्हारा काम सै, तेरा काम सै यो कपड़े धोणा और सफाई करणा। हाँ, तो ले आइए तो। इसकी हाँ, सारी हैकड़ी लिकड़ गी भी, वो बंगा हो रहा है। कोई बात ना, आज काम चला ले इसतै, सांझ कै ल्या दूंगा नया। आ देख, ऊपर नै उड़ै ताईं छिट्टे जा हैं। कासण दिखै है ना, वो भी धो तावळा। हाँ, मेरे मुंह कान के देखण लाग जा। ये टी-शर्ट कौण पहरया करदा? या तो अपणा बादशाह नै उढ़ाया करां सां। पर नासां में देण खातर गेर राखी उरै, मैं धुवाण लाग रह्या, बादशाह भी धोए दे, लत्ते पर आ गए वे। बादशाह भी तो सुथरा लागणा चाहिए, धोवड़ी टी-शर्ट उसकै ऊपर घाल लांगे, सुथरा लागै। चल तो फिर। धो ले तावळा तावळा। मैं इसे धोऊंगा तो हमने एक दिन सारे नै गेर के अड़ै। ये क्या था बेटा? किम्मे कोनी कहूँ था मैं तो, थारे कान बाजे हैं। कान ना बाजते बेटा, शर्म तो तेरी भी दिखै, कुत्ते बेच के खा गया। ओड़ै सी धो लेता, आड़ै तो भांडे धोवां, आड़ै यो गाबा धो बगाया तन्नै। मोटर चालै थी थोड़ी हाण पहलां उड़ै, अर छिट्टे लागे थे, बिजली मन्नै चेप लेगी उड़ै, थारा किम्मे कोनी बिगड़ै। कित तै बिजली का ना चेपै, चौतरे से सिराला, खा खा के हो रहा काटड़ा बरगा। खाण नै तो हवन कड़िया नै मेरे ती शकरकंदी भूंद भूंद के दे रखी। जिस दिन का ही ढूंढ मान, उस दिन का काम के ला रख्या हूँ। आ तो काम करे जिबे तो खाण नै मिलै सै, ठाली बैठे नै कित तै होगा? काम सै ओड़ै करम सै, रोवै काम नै देख के, जिबे ढूंढ में बरकत कोनी। न्यू ना देखै, पाड़ के दीदे, पाड़ेगा न्यू मन्नै। काम कर ले, ओड़ै सी धो लेइए। ये जगह ठिकाणा कोनी बदल्या जा मेरे पै। क्यों? क्यां तै ना बदल्या जा? मैं के बिल्ली हूँ, अक जापे में सात घर बदलूं? ये साकी सुणाण नै तो रहण दे, काम पै ध्यान दे ले। ये बेरा नी किसे किसे लत्तड़े मिंगण से लिकड़ै हैं इनमें तै। तेरे मिंगण सै ये, मोर ल्याऊं सूं चुक चुक के नै। भांडे बेरा ना कड़ै सैं, खा खा के नरकड़ बाड़ दिए सैं। इन्नै तो नाश कर दिया भाई। हाँ, थारी रांड कै गेल्यां लग गया मैं तो, हैं। देख, भूरी बांदरी नै मेरा के काला बांदर बणा दिया अड़ै। जीजा, धोए ना के ये? खेत में चालणा था। खेत में के गंडे चूस के आवांगे, आड़ै यो काम कै हाथ लवा दे थोड़ा। ना, मैं तो हाथ लवाऊंगी तो माड़ी हो जाऊंगी। माँ नै न्यू कही है, लत्ते तो आप घणे बढ़िया धो हो, अर ना बरसीन लेके आणी है खेत में तै, अर फटाफट चला लो और फिर चालांगे। एक बात बताऊं के, काम सारे सुथरे करया करूँ मैं, लेकिन बेरा के बात है, मन्ने विभाग थोड़ा गलत मिल रहा है। घरां विभाग तो मेरे बस का ही कोन्या। अच्छा, न्यू कह गलत मिल रहा है। अरे मैं न्यू कहूँ, ये तो किसे किसे के कर्मां में लिखे होड़ो है। तू तो बहुत महान कर्म लेके पैदा होया है ना। ना, कुछ ए कर्म कोन्या। एक काम कर ले तू। के? वो रांड नै तो मरण दे सुसरी नै, हांडण दे बैग ठाए गोबर खांदी। हाँ। चल, आपां दोनूं बतला ल्यां। ना, मेरा धणी बहुत बढ़िया सै, अर मन्ने कती हाथां पर राखै है। हाथां पर तो कोनी रहवै तू। क्यों ना रहूं? मर जागे जी, चार कांधियां ते भी काम कोनी चलै। झाड़ ना बीच बीच का, माँ नै बुलाऊं के? ले, ये और धोणे सै। धो ले। देखा है कोनी, पर्दे सारे मैले हो रहे, कोई आ जा तो बटेऊ सटेऊ के देखै बता। मैं न्यू ही कहूँ थी, मैं खेत में जाणा है, तावळा तावळा चला ले। भूल गई, वो भैंस धार ना देवे। पर्दे तो भुंडे होणे थे, बुढ़ा रात नै मार के पै खड़्या खड़्या मूतै पड़ जाएगा, मैं जिद कड़ जा तू। के बात है? हैं? फिर तू के करया कर उड़ै? हाँ तो कोई बात कोनी, को आप मड्डी ना बणो, मन्ने कोई बात बतलाणी है, काम तो न्यूए चलते रहेंगे अड़े। खड़े होके बरसीन भी काट के ल्याणी सै। अरे एक काम तो निपट लेण दो, बच्चे की जान ल्योगे, बोतल तो लिकड़ोड़ा भूत सूं के मैं। हाँ, तो तावळा तावळा चला जी जाते, मन्ने न्यू ठाली बैठ के बात लाण का टाइम मेरे धोरै भी कोना। अरे एक हाथ तू मिला ले। क्या खातर है? तेरी नौकरानी है या? सांड सा। ठीक है, पहुंच तू, हैं? कौन था यो? कुछ ना, साथ में काम करे है। हैं? ऐ के, दोस्त है, साथ में काम करे तो छोड़ गया मन्ने। मन्ने तो ये चोचलेबाजी अच्छी लगी कोनी। न्यू क्यूकर छोड़ के चल्या जावै यार, बस भी चलना है, उसमें आ जांदी तू। तो बस में वारी आया जावे, यो टेम तो छोड़ के आड़े जा था, के बात होगी? यो लक्षणां सिरे तो मन्ने कोनी लगदा किते काम धाम भी करदा होगा। तन्ने तो के बेरा के कोनी लगदा, तन्ने ज्ञान तो कोनी इस चीज के बारे में। तो आगे ना आइए इसकी गेल्या। क्यां तै कोनी आऊं, आऊं तो गी ए। यार कमाल की बात है, क्यां तै आओगी? कमाल की बात तो तू करे है, तन्ने बेरा सुख दुख में कितना साथ दे है मेरा। उंदड़ साथ दे यो। आ गई बेटी? आ गई बाबू। ठीक सै, आराम कर ले। सुणे, रुके, कुर्ते धोगे? यो के सुकण लाग रहे हैं, दिखता भी कोनी कहीं बे। ठीक सै, कुर्ते धोगे तो न्यू कर, मेरी खातर बढ़िया सी चाय बना के ल्या। एक बात बताऊं के जी, बटेऊ तो सूं कोनी, बावर्ची बना लिया। आप तो मर्द जात सो, मेरी मेर करो किमे। अरे मेर के करूं, तन्ने न्यू बेरा सै के सिर पाटै सै। कम मीठा, तेज पत्ती, अदरक मार के बढ़िया बना के ल्या। लाल मिर्च गेर दूं? तू काम बताया जा ना, उतना कर ली करे, नहीं लाल मिर्च तेरी एक में बाहर आऊंगी। ला तो मेरी माँ तै बात कर ले। माए। के हो गया? ए, मैं छो मना आवे, मैं भी सोऊं थी ना, ठा दी मैं, तेरे ला बड्डा जमाई सै ले। मन्ने न्यू कहा है, कहा जाए, बतेरे दिन हो गए घरां बैठी ने। के कहेगा? नाट जी, मैं कोन जा पर माई भी। हेलो। राम राम मम्मी जी। अरे हो रही सै राम राम मम्मी जी, काम बोल एक बार के सै। मैं न्यू कहूँ मम्मी जी, घाल दो, इब तो इसने बतेरे दिन रह ली उरे यहाँ। क्यां तै? इबे तो आई ओड़ की पैड़ वाली भी ना होई सै। कितने दिन तो हो गए मम्मी जी? इब देखो मेरी मम्मी का चोट लाग रही है पैर में, और डॉक्टर के लेके गया था, प्लास्टर करवाया है उनके। हाँ तो डॉक्टर ठीक करेगा, मेरी बेटी ठीक ना करे, तेरी भाण ने बुला ले। हाँ, गू खोरी मेरे पे कोनी उतरी माँ की। मम्मी जी, आपने बेरा तो है, बेबे के बालक होया था, और घर में कोई तो चाहिए काम करण खातर है। फिर हमने बाबू, मेरा बाबू बूढ़ा हो रहा है। तू माँ नू कह दे, महीना बड्डे में रल जाएगी। सुने, बिन्ना कोर ना घालूं मैं। मम्मी जी, म्हारा काम कुकर चाल लगा फिर नू, मैं लेण खातर आऊँ इसने आज। मेरी भी गोली दवाई चल रहे हैं, परहेज बता रखे हैं डॉक्टर ने, हाँ। आड़े पूरे होंगे, ठीक सै। तो न्यू कर, तू ही बता दे ले एक बार, मन्ने बोलने कोन देती। अरे ना, आ जा ना फिर तू। तेरी माँ ने ना नू कह दे, तेरा बड्डा भाई में रह लेगी महीना क। हाँ। ठीक सै, अक ना डॉक्टर ने परहेज बता रखे हैं मेरे लिए बहुत ही, वा ना आ सकती इब्बे। ये बात बोल दे तू जाके ने। Bed rest. मेरा भी जी ना लगता यार, नू किस तरह बताऊं मैं, आ जा। ना, मेरे पे कोनी आया जावे। जब कहूं थी ना, चुकर मेरा जी झाड़ा घर जमाई रवे, तू भी रह ले, आराम तै रवे, मन्ने ना किसी की गूखोरी करनी पड़े, ना नून ते नून बाजना पड़े। तो उसका भी फोन आया था मेरे उधर है, वो भी कहा था, नले मेरे के लगे खाटी बन रही, कदे माँ बाबू हांडी जा हो रहा है, नले कदे मेरा साला आ जा है, उसके गेले क्यों खाटी बना रखी रे, वे काम तने मेरे गेले कर दिया, तू उड़े जाके बैठ। ओए, मेरे जीजा ने तो उधर फोन करके नू रंड रोने रोए हैं। हैं? रंड रोने कोनी, वो बेचारा दुखी हो रहा है, नले भाई मारते तो कदे टाइम मिलता ने। कोई बात कोन्या ले, आज उससे की क्लास लगेगी सबसे पहले, ठीक सै? और मैं कोन्या आंती, तेरी माँ या ठाणा बिठाणा, लेटरिन में ले जाणा, खवाण प्याणा, अपने बस की बात कोनी है, ठीक सै? काट दे, हाँ, काट दे री, करना दिए फोन ले। ठीक करे, के बोल्या? नु कहा, प्रदीप भी फोन कर करके नु कहा है, भाई मैं तो कति दुखी कर रख्या हूँ, हैं, इतने भुंडी रैली काढ रखी मेरे पे तो, न्यू करवावा, न्यू करवावा, सारे रंड रोने रोए हैं उसका आगे। अच्छा, इतनी औकात होगी के इसकी? और? म्हारे घर का भेद रोड़ देण लाग रहा तू सै। देख ले, जिस थाली में खाओ उसमें छेद करण लाग रहा है यो। इन्हें बता तू रेखा नै ये बात, डांट अपणे खसम नै। मैं कहूंगी। हाँ, देखा है ना इसा, जब कह दिया नहीं ठाऊं मैं फोन, क्यों करण लाग रहा बार बार? ले, एक कप चा मन्ने भी दे दिए। तू बड़ी स्याणी बेबे, हैं? तू अपणे लोग नै कहवै रे, तड़के चा वो मन्ने भी दे के जावे, तन्ने भी दे के नै जावे। इब मन्ने तो सुत्ती उठी देख्या तो तेरा खसम ए कोनी घर में। हाँ, तो फिर के बात होगी, तू चा बणा देगी तै? सारे काम उसके जिम्मे लिख राखे हैं। घर जमाई है वो, अर घर जमाई जो होया करे ना, वो घर के कामां खातर होया करे। मेरी बात सुन ले रीना, मैं ड्यूटी पर जाऊँ हूँ ना, वो घरां रहवै है। जै दिन सोचूं हूँ, अक ले बाहर काम नहीं करता तो माँ का हाथ बटवा देगा। तेरा काम वो क्यों करेगा बेबे? तू तो कसूती मेर आई उसकी, तेरी बाहण कोन्या बड्डी मैं? तो मैं कोन्या रही महीने खातर आड़ै रहण ती? तो तेरा फर्ज है, तू अपणे जीजा की सेवा करे, वो कोनी करे तेरी। अच्छा, मैं उसकी टहल पुगाऊंगी? क्यां तै कोनी पुगाओगी बेबे? हैं, तो उसका गलत ते भी गेर दे, अपणे तन्ने शर्म नहीं आती? तो सारे कुणबे के धोवे है, मेरे में के बता? तो सारे कुणबे के धोवे है, वो एक अलग बात है, लेकिन तेरे क्यों धोगा? अपणे खसम नै लियावे आड़ै, वो धो दे तेरे। अच्छा, मतलब तेरा जीजा आवे, वो लत्त्यां नै धोवे मेरे नै? तो मतलब मेरा बटेऊ तेरा जीजा है कोन्या? तो मेरा बटेऊ तो नौकरी करे है, आई बात समझ में? हाँ, तो रुपये ल्यावे कमा के। तो तू तो नहीं करती। हाँ, तो मैं ना करती तो मैं घर के छोटे मोटे काम कर लेऊँ, जो कर यो करे है तेरा धणी बे। हाँ, तो इसके न्यू क्यों कमी काढ़े तू? यो न्यू नहीं करता, न्यू नहीं करता, यो कोन्या करे, तू आ रही है तो तू ए करेगी। मैं कमी ना काढ़ती, कमी माँ भी काढ़े है, बड़सर कोई भी काम कोनी करता, ठीक सै। परसों चौथा सूट जो दिया था ना धोण खातर, सारा काट दिया, न्यू भी कोनी बेरा उसनै थापी कौन से लत्ते कै मारनी और कौन से कै ना मारनी होती। लुगाई कोन्या वा जिसनै सारे कामां की नॉलेज होगी, ठीक सै, मर्द माणस सै, एक आधा काम में हाथ बटवा सकै है। सारे काम लुगाई आले करे है, मर्द माणस की तो संज्ञा क्यों देण लाग रही है उसनै? हाँ, तो कोई बात कोनी, करे है तो इब नाट जाएंगी, करण की टाल मार देगा। हाँ, तो फिर इस घर में कौन रखेगा? हाँ, तो टाल हो जाएगी, कमाऊं हूँ इसे तै, अपणे नै लेके गुच जाएंगी। ए बेबे, मेरे नाम का रोना पड़ रहा है ना, तो मैं तो अपणे नै कह दूंगी और चली जाऊंगी, ठीक सै? हाँ, तो मेरी मारी तो बट बट बाजण की जरूरत ना तन्नै। बट बट मैं ना बाजती, जले तू है। मैं इसके खसम पर न्यू करवाऊं, न्यू करवाऊं, क्यों? मेरा खसम ऊपर तै पड़ रहा सै। मैं सह के तेरा मैं इसा, अक मैं जलूंगी उन्हें देख के ना। काम का ना काज का, एक तै लाग तो रोटियां की खावै है अगला। हाँ, तो काम नहीं करता। काम नहीं करता, तो मेरा किमे करता ना हो रहा बेबे। और जितना दुख हो रहा ना, आज के बाद मैं कहूँ भी कोनी, मैं तो अपनी आप बना लूंगी और आप खा लूंगी। कोई जरूरत नहीं है कहण की उसते, अपणे लत्ते आप धोवेगी और अपने आप रोटी बना के खाओगी, वो नहीं करेगा तेरा कती भी। माँ नै बताऊंगी तेरी ये बात मैं। बता दी, चाहे बाबू नै बता दी, मैं माँ नै भी सुणा दूंगी, कोई मतलब हो रहा है? बटेऊ, बटेऊ की ढाल राखो। हाँ। काम करवा दे। बटेऊ वाले गुण ना सैं उसमें, बटेऊ की ढाल राखो। बटेऊ एक आधे दिन का होया करे, आ गया सांझ नै चल्या गया घी बूरा खा के नै। आड़े पड़्या रह, कौन इन्हें घी बूरा देगा? मिर्चां गेल्या रोटी खाणी पड़ेगी। मिर्चां गेल्या रोटी खाणी पड़ेगी ना, तो वो अपणा मतलब न्यू समझ रहा है कि मैं इस घर का बेटा हूँ। जा तो एक आधा काम की टहल पुगा दे है, तम तो कती न्यू सोच के क्यों जमाए तले डूरा होगा। होगी तेरी बात, और मन्ने सारी सुन ली। अपनी चाह आप बना लिए, इब छाण दूँ अपनी नै। हाँ, तो बना लूंगी, तन्ने टेंशन लेने की जरूरत नहीं है। हाँ, बना मेरे आदमी तो दूर। बना लिया कर, और उसनै भी बना बना के नै प्या दिया कर। देखिए ना, आई है मेर। माँ नै बताऊंगी सारी जाके नै। बेटा, आगे नै हो ले तावळा तावळा, पैरां मेहंदी को लाग रही, काम और भी सैं घरां। चालण तो लाग रहा हूँ, माड़ा तो माड़ा ढूंढ सै यो, जिसमें साधन कोन्या खेत में तै न्यार ल्याण नै। साधन की जरूरत सै, तू रह यार, तू के काम आओगा? देख, बरोटी ना गेर दिए। पूंजड़ में बड़गी तेरी बरोटी, मेरे कानी कोन देखदा, मेरे जाथळ में झटका लग गया तो या तो हो जाएगी सारी जिंदगी की। तेरे कानी के देखूं, सांझी तू बेल्लां कानी जमा नी कोन देखा, यो कोड़े सै, आगा वो भर की पी जा, और आगे नै हो ले तावळा तावळा, लाइट चली जाएगी, या काटणी भी सै। पटाला कुत्ता बना रखे हम, जिसका जी करे तोड़े खांच ले हैं। थोड़ा धक्का मार, ऊपर गाड़ी कोन चढ़न दूं। हाँ, धक्का मारण नै तू टाटा सै के? इतनी भर्ती करवा दी, चौहान का बैठा उरे। वो म्हारा काम सै। मैं तो आज फोन करके बुला लूंगी बर्मा अपणे बटेऊ नै, ले जाएगा मन्नै। मेरी किसे नै सुहाण तो सै कोन्या इस घर में, रोणा पड़ रहा है। किसने के कह दी? किसका रोणा पड़ रहा सै? रेखा के, और किसका बर्मा? जब ती मैं ना ब्याही थी ना, जब भी मेरी मारी न्यू ही रोया करती। और आज मन्नै के कही थी माँ, इतनी ही तो बात कही थी। मखा ना तेरले बटेऊ नै समझाया कर, ढंग सिर काम कर ले। मखा ना कति कामचोर होता जाण लाग रहा है। आज भी तड़के उठते के साथ खेत में डाक मारी उसनै। अक एक बरसम की गठड़ी तो काट कर ल्याणी है, एक जोटा तू खेत में लगा दिए, घर का काम करण ती साली आ रही है, आप कर लेगी। इसे बात पर लड़ी सै, या तो किमे बात ना थी। हाँ तो फिर देख ले बर्मा, तड़के देश बना की सुणा कर गई है मन्नै वा। न्यू कह है, मेरा धणी सै अर मैं कमाऊं हूँ, तो वो मेरा मेरा काम करेगा, तम काम बताण आले कौन उसती? क्यों भाई, क्या खातर राख राख्या उनको, जितना बेरा था उसनै। तो देखिए, सारे गाम की गाल सुणन लाग रे, अक घर जमाई राख राख्या है, हैं? और घर जमाई राखे पाछे घर का काम ना करवावांगे तो और म्हारा सर फोड़ेगा वो। ना, सही बात कही है तन्नै, लाख रुपया की। अरे या बात तो कोई वो कोनी, चाहे चार और सुणा दे। मेरे तै न्यू बोली, अपणे बटेऊ नै बुला ले, काम करवाणा है तो। माँ, मेरा बटेऊ तो नौकरी लाग रहा है बेबे। अरे तेरे न्यू लगा, न्यू कह मेरा तो ठिकाणा सिरसा है, तेरे लन तो शौक चढ़ रहा था गेल आण का। हाँ तो देख ले, न्यू कह है, वो तो मैं अपणी खुशी तै लेके आ रही हूँ, अक मैं कमाऊँ थी, आड़े मेरी नौकरी लाग रही थी, मन्ने मेरा भुंडा ना लागता, तमने तो कति पाँ की जुत्ती बणा राख्या, नौकर बणा राख्या तमने वो, अपणे लत्ते भी उसका घसड़ दे गेर दे तू, क्यों धोगा तेरे लत्ते नै? न्यू बोली मेरे तै। दाऊं धोवेगा, घर में रहेगा ना, तो दाऊं धोवेगा, खावे सै गर्रा गर्रा झोटा की तरियां। मन्ने भी कही या बात, न्यू बोली, माँ का काम कर देगा, बाबू का कर देगा, पर तेरे काम का हाथ नहीं लावा। ओहो, गूंद का पीपा घाल लिया था, एकला ही लिकड़ गया सारा मैं को। ये सारी चीज ना ब्रह्मा, वो मेरा जीजा ए सिखावे रेखा नै, उल्टी सीधी पट्टी वो लगावे है। क्यों, यो एक आधी बार फोन कर ले उस धोरै, थारले बटेऊ धोरै, हैं, वो रासर की बात कह देंदा होगा उसतै, उसका के हजम होंदी होगी, वो न्यू सोचता होगा उसका बदला ही मेरे तै लेवेगा। सही कह सै या बात तो। हाँ, इब आडे हाथ लिए ऊपर दीप नै, मेरी रेखा नै भी समझाइए ब्रह्मा। समझाऊंगी। ना तो कहेगी ना, मैं तो न्यू सोचूं थी मेरे परहेज पूरे हो जाएंगे, फिर चली जाऊंगी, पर मन्ने तो ऐसा लगे पहले झोला उठाणा पड़ेगा। सोच भी ना लिए जाण खातर है, तेरी माँ बैठी सै। तो फिर छोटी है मेरे तै ब्रह्मा, इसे बोल बोल के नै गई, वा कोई बात हो रही है? कोई ना, बड्डी सै, और बड्डी का ही टोरा रहेगा, ठीक सै, तेरा ही चलेगा सारे घर में हुक्म। तो करेगा ना काम मेरा भी वो? करेगा, कोडा कोडा करेगा, सीधा भी नहीं। हाँ, न्यू कहेगी ना, हाँ जी, हाँ जी, हाँ जी, गेला गेला करेगा, देखिए तो। हाँ, तो चार जोड़ी लत्ते पड़े हैं, न्यू कह दिए प्रेस कर देगा लाइट आते ही। कह दूंगी, और भी किमें बता दिए। ना याद आओगा तो बता दूंगी। ठीक सै। चोरी के है, म्हारे घर में रहवे, म्हारे टुक्का पे पड़ा है, बता, म्हारा काम ना करेगा तो किसका करेगा? देख ले, नाट्या था इसती, और फिर भी देख ले, इसने मेरी बात मानी नहीं। कोई बात कोन्या रेखा, तो अपना हिसाब तै चाल ले, क्योंकि मेरा कहना तो तन्ने मानना ही कोन्या। यार, पाणी प्या दे। ले आऊँ हूँ। एक बात बता दे रेखा मन्ने, मैं नाट्या था ना तेरे तै, ये छोरा गेल्या मत ना आइए तू। नाट्या तो था, फिर के बात होगी? ठीक सै तो रेखा, कोई बात ना है ना, तो फिर जिक्रा भी के है? यार बैठ। के? बैठ एक बार। बाबू नै फोन दे के आऊँ, चार्ज हो गया यो। पाछे दे आइए, पहले आड़े बैठ। तन्ने अच्छा ना लागता? देख, मन्ने जिंदगी में तेरे ती एक ए बात कही थी, और वो कहना तन्ने मान्या नहीं। तू मेरे यार काम कितना ही करवा ले चाहे, तेरे घर क्यां का, तेरे घर क्यां तै बाहर क्यां का भी, मैं काम तो कदे नहीं नाटूंगा। लेकिन जो चीज़ मन्ने पसंद ही नहीं है, और वो काम भी फिर तू करेगी, और वा चीज़ इस घर में ले आओगी, तो देख फिर मन्ने अच्छा कोन्या लागे। बाकी देख, तू जो चाहे है अपने हिसाब तै कर सके है, मन्ने अपनी जो बात थी वा बता दी। चल ठीक है, जो तन्ने ना ही पसंद है ना, तो आज के बाद ना हो इसकी गेल्या। मैं अपनी स्कूटी कढ़वा लूंगी। देख, 2-4 दिन तो लागेंगे। कोई बात कोन्या है, 2-4 दिन में कढ़वा ले तू। इतना अपना औखी सौली होगी ना, बस में आ जाएगा। ठीक है, ज्यूकर आपने ठीक लागे। और रही काम की बात, किसे का काम करने की कोई ज़रूरत ना है, और खासकर रीना की। मन्ने बेरा है, पाछे तै तन्ने वा ताणी राखे है और उल्टी सीधी सुणावे है। मन्ने कति पसंद ना आई ये बात। एक बात बताऊँ तेरे तै मैं, दादा बताया करता मेरे तै या बात, अगर माणस बिना ठिकाणे अपना रहन सहन रखेगा ना, तो उड़े दुखी तो होना पड़ेगा। इब देख, मेरा यो कोई जन्म स्थल तो है कोनी, अक मैं उरे की पैदाइश हूँ, उरे अपना हक जाहिर कर सकूँ हूँ। मैं तो इब देख तेरे गेल्या आ रहा हूँ, इब तेरी गेल्या आ रहा हूँ, इस परिवार में उरे रहूँगा। तू नौकरी पे जाओगी तो मन्ने ठाली बैठे ने कोई रोटी कोन्या दे। मैं दूंगी, मैं कमाऊँ हूँ, कोई दूसरा कोनी देता तेरे ती। मेरी बात सुन, जब मेरी गेल्या आ रहा है ना, तो मेरे हिसाब तै ही रहेगा। माँ बाबू किमे कहवैं एक आधा टल्ला कर सके है, लेकिन खासकर रीना का काम बिल्कुल नहीं करेगा। प्रॉमिस कर मेरे तै, कर प्रॉमिस, नहीं करेगा। हाँ, और सुथरा ढाला रोटी खा पी और मौज मस्ती तै रह, तन्ने किसे की चिंता करने की कोई जरूरत नहीं है। बटेऊ है तू इस घर का। हाँ, मैं काम की कह दिया करती, अपना हक समझ के, माँ बाबू का बेटा समझ के, ना कि दामाद। क्यों इनके बेटा तो कोई है कोनी। बाकी मेरा वो कोई मकसद नहीं था, अक तन्ने नीचा फील होवे। ठीक है रेखा, कोई बात कोनी है, मैं तेरे खातर पानी ले आऊँ, हैं? कोई बात ना, तू बैठ, आज मैं चाय बना के ले आऊंगी। सुनो सै के? काय लत्ती घाली थी, बांगी कर दी। तो छोड़ दे, तू मेरी बात सुन ले ध्यान तै, मैं आऊंगी काम तो। बता। मेरे भाई का फोन आया था और उसका पोते का जन्मदिन सै। न्यू बोल्या बेबे जन्मदिन पै आ जाइए, बहुआं नै कई बार कह ली, अब पापा बुआ नै बुला ले। चुल्लम देणी सै तेरे भाई, आग लागण दे। के बोलण लाग रह्या सै? न्यू कहा करें, भाई तो सै ना कोई भी ना बणे, और भाई मरे हैं ना, लुगाई रांड होया करे, खसम री रांड ना होया करे। अच्छा, फिर हमने तो जिंदा नै मार दिए थे। अरे इस ढूंढ की सोच ले तू, आग लगाणी इसके उड़ै, हमने जित तन्ने न्यू बेरा, मेरी बणे कोनी उन गेली। तेरी तो कदे ना बणी, तन्ने तो बोतल में बोतल प्या द्यो और 551 तेरी जवारी कर द्यो, जिब तो ठीक है। अरे इसे बात का तो दुख सै, वा किसकी बोतल प्यावैं थे, जा उड़ै बटेऊआं की पी जावै। के पी जा बटेऊआं, पीण नै भी सै किमे, बेहूदी बात करवा रहे नी है। घणी स्याणी ना बणे, गेल नै ब्याह में गया था ना, सुसरिया चा की भी कोनी पूछी, उड़ै डांगरां आळा में बिठा दिया, धोरै तो गोज तै पी के आया था मेरी। फिर काग सुक्का था, धोरै तै पीणी थी तो अपणे घर नै बेर में बैठ के पीवै रे, स्वाद आवै रे। क्यों काग सुक्कण नै उनका मैं कोई काज में जा रहा था के? ब्याह था तो ब्याह में तो पी जागी खुशी में। काज में दादी मेरी मर ली, दादा मेरा मर लिया, किसनै मारैगा इब? शुभ शुभ बोल पड़्या करे एक तो, ठीक सै। ठीक सै, कड़ै कोनी जाणा तो अपणे घर ही रह। मैं तो जाऊंगी, मेरा भाई फोन करे अर मैं नहीं जाऊं, या के हो सके सै? तू जाके दिखाइए, उल्टी कोनी पड़न दूंगा। क्यों? ना। के बात है? यो के मतलब है, उल्टी ना पड़न दे? अच्छा। हाँ। तू न्यू बता, तू मेरे ब्याह आ रही सै अक मैं तेरे ब्याह आ रहा सूं? मेरी माननी पड़ेगी। काम तन्नै करणा नै, समझ गया? यो आड़ै के करेगा रे? आ रहा रे यो जम है, इस पर काम करवा लिए, बैठे बैठे ऑर्डर चलाई जाइए। काम करण नै वो सै, मैं बात मान ली तेरी, काम की, काम का भी सर कोनी हमी। हाँ। फिर न्यू है, लुगाई नै आपके घर ही रहणा चाहिए। देख, जिसके धणी की आंख नहीं मिलती हो ना, उड़ै नहीं जाणा चाहिए। ना, घणे दिन कोनी लगा के आऊं, बस है ना, दो ही दिन में उल्टी आ जाऊंगी। शाम नै जाऊंगी, सवेरे शाम तै आ जाऊंगी। अरे मैं इनको 2 घंटे ही कोनी जाणा, छोड़ दे तू। मैंने कोई जिदी हम की खोला धार दी सै कोनी आज। क्यों, मैं खोला की धार काढूं? पूछ ले बटेऊ नै, दे सै अक ना दे, खुद की वा। अरे तो जिद्दे पूछूं सूं, दूध काढ तो घर ही ल्यावै रे। तो फिर मन्नै एक काम तो कोनी रहता, 20 काम हो सै। घर में दो दो छोरी सै, के बेरा कोसी का सूट लेणा पड़ जा मन्नै तो। ढंग तै तेरे तै एक जिम्मेवारी कोनी भाई साहब, 20 काम करण आळी देखी कोनी तू। के बात है, तू किसनै जिम्मेवारी समझा रखी थी? मन्नै तो संभाल रखी थी ना। पूंजड़ संभाल रखी थी जिम्मेवारी। आगै नै घर ले ले, तन्नै न्यू कह दी कोनी जाणा तो कोनी जाणा। घर संभालते संभालते का सिर पर धोळे आगे, समझ गया? अरे भाई का फोन आया तो मुंह टाल नहीं करूं, जाऊंगी। तू तो के बेरा के कोनी करे, किसे धोळे आगे तेरा, या तो न्यू सोच, भला घर मिल गया तेरा, पाड़ा पाट रख्या है, नहीं तो ना कोई लासी कोनी घालै मांगी, स्याणी बणे सै। रुक एक बार, प्रेस कर दी मेरे लत्ते के। आग लाणी मन्नै तेरे गाबा के, आपे कर लिए तेरे नै, मैं तो को करूँ ना। माए! मेरा छड़ दे। देखिए, के न्यू कह आग लाणी मन्नै तेरे गाबे के, नाट गया प्रेस करण तै। के बात है? पेट भर गया दिखे रोटी खांदे खांदे। हाँ, पेट भर गया मेरा तो। आछी मटर पनीर खुआवे तू रोज की रोज। सीरी बणा के छोड़ रहा क्यों? मसां सी बात बणी मेरी तो। क्या की बात बणी, कित जागा? कित जां तन्नै के मतलब है? इतनी जबान लिकड़ आई तेरी तो। इतनी कोनी मेरी तो, इतनी लिकड़ आई। म्हारे टुक्कां पे पड़े है। हाँ। म्हारा ही नमक खावे, म्हारी गेले तू जबान लड़ावे। कौन सी कंपनी की मालिक सै तू? टूक तेरी कंपनियां खाऊं मैं। म्हारा घर है यो। मैं न्यू बता रही हूँ, जो छोरी नै काम कहा है ना, वो काम करणा पड़ेगा। म्हारे घर में रहवे है। मैं कोनी प्याऊं तमनै मर्दां नै पाणी। के बात है? क्या के तरीका हो कोई? तेरा कोई काम करणा हो तो माता जी बताई करूं, दाड़े दिन देखा, देखा, दोनों की रली मिली भगत सै, मेरा तो कोई तो या माता जी नै जाम रखी है, या गधा नै ना जाम रखी। तन्नै तो एक आंगनबाड़ी जाम रखी है, मैं सारा का मजदूर कोनी बण के रहूं, मेरा एक ब्याह रखी है ना, तो उसे का काम करूंगा मैं। देखा माँ, यो कोनी बोलता, वा रेखा बोले इसके मैं। बता के यो हांडी मान पेट मेरा ना के बना रहा सै? वो छोरी के कान करणे करूंगी, उसे का जबान चाल रही है घणी, और उसे की बाणी पर बोलण लाग रहा सै। ये बात के माँ जी? के बताओगा? हिसाब से रहणा सीख लो, हिसाब से बोलो, इज्जत बणेगी। अरे हिसाब से तो तन्नै कोनी रहणा आंदा। ब्याह थ्याए पाछे नै छोरी नै घर तै लेके जाया करे अपणे सासरे, हाँ। और तू आ रहा म्हारे। बेशरम किते का, नालायक है, बेबुद्धि। कमी तेरे में सै, म्हारे में कोन्या। कोई बात कोनी। कोई बात कोनी। तन्नै तो इब गिटण नै किम्मे कोन्या पावा, आपे बणा रखा। पर मैं देख ले। इसकी सोच ना करे, इसकी माँ बैठी है बे तो। तो माँ न्यू तो यो आज मेरे काम नै नाटेगा, कल नै तेरे काम नै नाटेगा, परसों बाबू के काम नै नाटेगा, सर पे बैठ जाएगा यो। इसा काम ना होण दे बेटी, अक दादी पोता का मुंह देखे, उस तै पहले। हाँ, हाँ, माँ कर दे यो काम है। हाँ। मैं बताऊंगी इसनै, सत्यानाशण नै। रेखा, जे जल्दी करती हो तो। ए, सुणै कोनी के? दिमाग खराब करके धर दिया। मन्नै न्यू बता, उस बींद नै क्यां खातर नाटी है? अक इसका काम करणा, अर इसका कोनी करणा, के बात है? घर में रहेगा तो सबका काम करणा पड़ेगा। क्यों? नौकर है वो? मतलब, के बोली है, नौकर कोनी? हाँ तो? उरै रहेगा तो नौकर आळा ही काम करणा पड़ेगा। किसी बात कहण लाग रही है माँ तू? इसी तन्नै मैं, इसी तन्नै रीना, तो तन्नै न्यू सोचनी चाहिए, भाई मेरा बटेऊ तो इस घर का जमाई है। जमाई वो होया करे जो ठिकाणा रहा करे, इनका पैर सिराणा है कोनी। मतलब मैं इसने इस घर में ले आई थारा बेटा बना के, तो तमने उस चीज की कदर कोनी? बेटा? बावली बात ना करे, नौकर ले आई थी तू, जमाई कोन था वो। नौकर तमने समझा है, मेरा तो बटे हुए था और बटे हुए रहेगा। उरे रहेगा तो नौकर ही रहेगा, सबके काम करने पड़ेंगे। जिस दिन भी नाट्या उसे दिन तै न्यू कर, बोरी बिस्तर बांध, अपना इस घर में कोई ठिकाना कोनी। हाँ तो कोई दिक्कत वाली बात कोनी माँ, जिस दिन क्यों, बाट ए क्यों देखनी है, आज चली जांगी। अगर इसी ए बात थी तो मेरे ती पहला कह देते, यो टेम ना देखना पड़े। के बात है, घणी बोलण लागी दिखा है। आड़े रहोगे तो तन्ने भी और तेरे खसम ने भी काम करना पड़ेगा भाई। ठीक है माँ, बस। ना रहते आड़े, मैं अपने लोग ने लेके आज जाऊँ, चाहे मन्ने किते किराए पर रहना पड़ो। बस ठीक है, तो फिर मिनट मार तू, समझ गई? ठीक। के बात, और लेके जाएगी प्रसाद किमे, अक न्यूए चली जाएगी वे? यो तो बेरा ही था, चाहे कितने लाड लड़ा ल्यो, एक दिन अपना तो रूप दिखावेगी। देखा, नू छोटी छोटी बातां में बैग पैक कोन करया करें यार। कोई बात कोनी, माँ बड्डी उम्र की है, जो भी कह दिया। छोटी बात तन्ने लागे है, मन्ने कोन्या लागती। कोई बात कोनी, मेरे ती कहो, कोई दिक्कत आली बात कोनी, उस चीज में मन्ने हरकत कोनी आवे। लेकिन अगर तेरे ती कुछ कही है ना, तो तेरी बेइज्जती मैं बर्दाश्त कर नहीं सकती। यार, मैं सुन लूंगा, कोई बात कोनी। उरे लोग की लो तेरी ड्यूटी यार, ये बड़ी आया जाई हो जा, और तो दुखी हो जाएगी तू। मैं कोना सुन सकती, तू सुन लेगा, लेकिन मैं कोना सुनूं। अरे इतने मैं कमाऊं हूँ, अपना पेट भर लूं और किराए पर रह ल्यां। यार, सुनने में के छोटा बाप का हो जाऊंगा मैं, कर लूंगा यार किमे काम धाम, इब तो आदत पड़ गई मन्ने। मैं हो जाऊंगी, काम धाम तो अपने हिसाब का कर, तू भी अपनी नौकरी ड्यूटी पर जाया कर, चाहे छोटी मोटी ढूंढ ले, मैं कर लूंगी अपने ऑफिस में बात। पर कोन्या रहना इब आड़े, हद हो ली या तै, जमा नौकर समझ कर राख राख्या है, न्यू थोड़ी होया करे। इज्जत होया करे माणस की, किमे भी ना समझते, बटेऊ तो दूर की बात, न्यू भी ना मानते ये तै, अक इस घर का सदस्य है यो, न्यू कहे नौकर है, तू भी काम करेगी, यो भी काम करेगा। क्यां तै, के बात, म्हारे ती किमे न्यारा ए दे राख्या है? बटेऊ तो एक और है, वो रह लेगा आड़े, वो कर लेगा। चल आड़े तै। एक काम कर, चल फिर घरां चलांगे। हाँ चल, किते ले चल। माँ बापू बाट देखते पावेंगे यार, बहुत दिन हो गए मिले। हाँ, जित तू रखेगा ना, उड़े रह लूंगी, चाहे झोपड़ी हो और चाहे महल हो, मन्ने कोई दिक्कत कोनी।